बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। नरेशन क्लास नंबर 6 सां हाज़िर आहियूं। हिन क्लास में असीं रूल नंबर 3 खे डिफाइन कंदासूं। रूल नंबर 3 में इहो ॿुधायो आहे त उहा शइ जेका कुदरती हुजे या का हक़ीक़त हुजे उन्ही जो असीं इनडायरेक्ट में चेंजिंग न कंदा आहियूं। इहो असां कहिड़े सबब जे लाइ इहो चेंज न कंदा आहियूं ऐं उहा कहिड़ी ॻाल्हि आहे जिन्हनि में असीं नरेशन में यानी कि डायरेक्ट इनडायरेक्ट में डायरेक्ट वारी ॻाल्हि खे इनडायरेक्ट में असीं चेंज न कंदा आहियूं। इहो सभु असां हिन क्लास में सिखंदासीं, लेकिन असांजी हिकु गुज़ारिश हूंदी, असांजी हिन वीडियो खे जेको आहे उहा सिर्फ़ु लाइक करे छॾियो, लाइक करण में कंजूसी न करियो। स्टार्ट कंदा आहियूं हिन क्लास खे। सभिनी खां पहिरीं असांखे रूल नंबर 3 में हिकु ॻाल्हि कई वई आहे, इन खे सम्झणु घुरिजे। असां वटि जेका ॻाल्हि कई वई आहे, जेकॾहिं रिपोर्टिंग वर्ब में ज़मान माज़ी हुजे पर जे रिपोर्टेड स्पीच में का हक़ीक़त आयल हुजे त रिपोर्टेड स्पीच में का बि तब्दीली न थींदी, उहो साॻियो ई रहंदो। जेकॾहिं असां वटि रिपोर्टिंग वर्ब में पास्ट टेंस हुजे त रिपोर्टेड स्पीच में का हक़ीक़त हुजे, हक़ीक़त मां मुराद उहा ॻाल्हि जंहिंखे दुनिया मञे उहो पहिरीं खां अहिड़ी हुजे, हींअर बि अहिड़ी ई हुजे ऐं फ्यूचर में बि ओड़ी ई रहे, त अहिड़ियुनि ॻाल्हियुनि में असां छा कंदा आहियूं, उन में तब्दीली न कंदा आहियूं, उहो सेम ई रहंदी आहे। अच्छा, इन खे असीं जेको आहे सो वधीक डिटेल सां मिसालनि जी मदद सां क्लियर करियूं था त इहो छाजे लाइ कीअं थिए थी। असां वटि जेको आहे फस्ट एग्ज़ाम्पल आहे, ही सेड द अर्थ मूव्स राउंड द सन। हिन में चयो वियो आहे त हिन चयो त जेको ज़मीन आहे इहो सिज खे घुमे थी। इहो हिकु हक़ीक़त आहे, इन खे असीं बि तस्लीम कंदा आहियूं, दुनिया बि तस्लीम करे थी, सभु मञनि था त ज़मीन जेको आहे सिज खे घुमे थी। इहो ॻाल्हि ॿी नंबर ते ईअं आहे त इहो ज़मीन सिज खे पहिरीं बि घुमंदी हुई, हाणे बि घुमे थी ऐं फ्यूचर में बि इहो जेको आहे सो घुमंदी रहंदी। हाणे इन में अहिड़ो शक ई न आहे त ज़मीन सिज खे छॾे चंड खे घुमणु लॻी वञे, ईअं न थिए थो, सिज खे ई घुमे थी। इन लाइ असां चवंदासीं हीअ हक़ीक़त आहे जेका पहिरीं बि अहिड़ी हुई, हाणे बि अहिड़ी आहे ऐं फ्यूचर में बि अहिड़ी रहंदी। इन खे असीं चेंज न कंदासीं इनडायरेक्ट में। इनडायरेक्ट में कीअं रखंदासीं, यानी कि इनडायरेक्ट में असीं कंदासीं ही टोल्ड दैट द अर्थ मूव्स राउंड द सन। उहा ई ॻाल्हि कंदासीं जेका ॻाल्हि असां डायरेक्ट में हुई। डायरेक्ट में इहो ॻाल्हि आहे द अर्थ मूव्स राउंड द सन, ऐं हिन में बि ॾिसो उतां ई ॻाल्हि स्टार्ट थी आहे, ओसी ताईं हीअ हले पई द अर्थ मूव्स राउंड द सन। एतिरे ताईं मां ॾिठो त ॻाल्हि असांजी सेम आहे। असां सिर्फ़ु हीअ चेंज कयो आहे, हीअ छा आहे असां वटि पास्ट टेंस, ही सेड यानी कि सेड पास्ट में अची वियो, ही सेड पास्ट टेंस जो आहे, इन खे असीं करे छॾियोसीं ही टोल्ड दैट। दैट असां इन लाइ आंदोसीं, तव्हांखे पहिरीं बि सम्झाया आहियां, दैट असीं इन लाइ इस्तेमालु कंदा आहियूं जो हिते इन्वर्टर कोमा ऐं कोमा इन ॿिनि जॻहियुनि इन ॿिनि खे रिमूव करे असीं दैट जो इस्तेमालु कंदा आहियूं। हाणे असां चई सघूं था त इहो ॻाल्हि तव्हांखे क्लियर थी चुकी हूंदी त हक़ीक़त वारी ॻाल्हि खे असीं इनडायरेक्ट में चेंज न कंदा आहियूं। चलो इन खे वधीक मिसालनि सां वधीक क्लियर करियूं था। असां वटि हिकु ॿियो एग्ज़ाम्पल आहे, ही सेड देयर आर 4 सीज़न्स इन अ ईयर। हिन चयो त साल में जेको आहिनि 4 मुंदूं आहिनि। इहो ॻाल्हि हक़ीक़त आहे, यानी कि पहिरीं बि साल में 4 मुंदूं हुयूं, हींअर बि साल में जेके आहिनि सो 4 ई मुंदूं आहिनि ऐं फ्यूचर में बि 4 ई मुंदूं रहंदियूं। यानी कि फ्यूचर में जेको आहे सो 5 कोन थींदियूं, फ्यूचर में जेको आहे सो 6 कोन थींदियूं, पास्ट में जेको आहे सो 3 कोन हुयूं। यानी कि पहिरीं बि हुनजी सिचुएशन साॻी हुई, हालत साॻी हुई ऐं हिन वक़्त में बि साॻी आहे ऐं अचण वारे वक़्त में बि साॻी रहंदी। इहो हक़ीक़त आहे ऐं हिन खे पूरी दुनिया मञे थी, त हिन में असीं जेको आहे सो चेंजिंग या फेरफार न कंदासूं, इन खे सेम ई रहणु ॾींदासूं। जीअं असीं मथे जुमिले खे ॾिठोसीं, इन तरह हिते बि असां वटि हीउ जुमिलो, यानी कि देयर आर 4 सीज़न्स इन अ ईयर, इन खे असीं सेम रखंदासीं, देयर आर 4 सीज़न्स इन अ ईयर। सेम आहे, हीअ सिर्फ़ु डेट असां इन लाइ रखियोसीं इन्वर्टर कोमा ऐं कोमा खे ख़तमु करे, हीअ सेड आहे त हीअ खे हीअ टोल्ड करे छॾियोसीं, बाक़ी असांजो जुमिलो सेम ई आहे। असां उमेदु कंदासूं इहो बि तव्हांखे क्लियर थी चुको हूंदो। वधीक हिकु ॿिए मिसाल सां हिन खे वधीक क्लियर कयूं था। अहमद सेड देयर आर 7 डेज़ इन अ वीक। अहमद चयो त हफ़्ते में जेके आहिनि 7 ई ॾींहं हूंदा आहिनि। इहो ॻाल्हि हक़ीक़त आहे ऐं इहो ॻाल्हि जेको आहे सही आहे। इन खे दुनिया तस्लीम करे थी, दुनिया मञे थी त हफ़्ते में जेके आहिनि सो 7 ॾींहं थियनि था ऐं इहे 7 ॾींहं पहिरीं बि हुआ, हींअर बि आहिनि ऐं फ्यूचर में बि 7 ई ॾींहं हूंदा, हफ़्ते में 8 ॾींहं कोन थींदा। त अहिड़ियुनि ॻाल्हियुनि लाइ जेका हक़ीक़त आहे, जंहिंखे असीं मञूं था, दुनिया मञे थी, अहिड़ियुनि ॻाल्हियुनि में असीं जेको आहे सो चेंजिंग न कंदा आहियूं। हिते बि असां ॾिसो सेम लिखियो आहे, देयर आर 7 डेज़ इन अ वीक, ऐं हिते बि देयर आर 7 डेज़ इन अ वीक, सेम ई आहे। उमेदु करियूं था त हीउ रूल बि तव्हांखे पसंदि आयो हूंदो। हिन रूल में असां फ़क़ति इहो ॻाल्हि कईसीं त जेका हक़ीक़त हुजे, का बि अहिड़ी हक़ीक़त हुजे, सची ॻाल्हि हुजे, त इन जो असीं रिपोर्टेड स्पीच में जेको आहे सो चेंजिंग न कंदा आहियूं, उहो सेम ई रखंदा आहियूं। डायरेक्ट वारी ॻाल्हि खे इनडायरेक्ट में सेम रखंदा आहियूं। ऐं जी असां हिकु एक्सरसाइज़ तव्हांखे ॾींदासूं, उहा एक्सरसाइज़ तव्हां पंहिंजी तरफ़ खां कजो, घर वेही कजो। जेकॾहिं एक्सरसाइज़ कंदव तव्हांखे बहितरु लॻंदो, तव्हांखे जेको आहे सो ई पको थींदो। हिन एक्सरसाइज़ में जेको आहे असां 4 सवाल ॾिना आहिनि। हीअ 4 सवाल जेके आहिनि तव्हां वटि डायरेक्ट में आहिनि ऐं हिननि खे तव्हां इनडायरेक्ट में कन्वर्ट कजो।
नंबर पहिरियों आहे दे सेड द समा इज़ हॉट। इहो ॾिसो, इहे जेके आहिनि अहिड़ी तरह सां टे ॿिया बि जुमला आहिनि जिन्हनि खे मां पढ़े करे इन्हनि जो इंडायरेक्ट करे असांखे व्हाट्सअप ते मोकिलिजो या वरी कमेंट करे छॾिजो। इंशाल्लाह असां हाणे हिकु ॿी क्लास में मिलंदासीं। तेसिताईं अल्लाह। सिंध बारा जियन सिंधी टोपी अज बारा जियन इहा सिंध जी रीता सिक भरी प्रीत